बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, दुख ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, दुख ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, दुख ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, दुख ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे सावन पड़ जाए साले। चाहे छाए हो बादल काले, चाहे सावन पड़ जाए साले। चाहे छाए हो बादल काले, चाहे सावन पड़ जाए साले। चल रे सांवरिया, शिव के धाम। चल रे सांवरिया, शिव के धाम। चल रे सांवरिया, शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, दुख ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा दुख ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, दुख ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा दुख ना लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कैलाश पर्वत में विष्णु जी के साथ में सब देवता चले जात हे। शंकर जी आंखी मूंदे हे, माला जाप करत हे। शिव जी देखिस, खड़े हो गे, "आओ, आओ महाराज, आओ।" कइसे आगमन होथे? विष्णु जी कहे लग गे, "महाराज, ते वरदान देथस तहू उटपुटांग, अउ कोनो कहीं चीज देथस तहू उटपुटांग। कइसे? धनुष ला काबर दे दे गा रावण ला? अउ अगर लंका लेग गे रावण ह ना, त लीला बिगड़ जाही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लीला बिगड़ जाही। शिव जी कथे, "अरे, नी लेगे सके गा, एकाक धरती के वजन हे, ते धनुष ला लेगे सकही रावण ह?" कथे, "पाछू म रहत ते देवता मन काला नी लेगे सकही? इहां ले तो उठा के लेगे, सुरता सुरता के लेगे जी।" कहा, "का कथो?" कही त शंकर जी कर कोनो नी बोले, "कहीं नी होय, हमर आपसी गोठ हे," कहाथे। कइसे? काबर दे दे महाराज, अगर वो धनुष ला लंका लेग गे ना रावण ह, त लीला बिगड़ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, "तुमन ला ओकरे फिकर हे जी, अरे नी लेगे सके, ओकरो व्यवस्था कर देथों मैं।" अइसे किहिस ना, तब गजानन ला वाहन करे लग गे। गजानन ला बलाथे शंकर जी महाराज, "हमला ज्ञान दे दे गजानन, बड़ा धन भैया, हमला ज्ञान दे दे।" हमला ज्ञान दे दे गजानन, बड़ा धन भैया, हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, बड़ा धन भैया, हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, बड़ा धन भैया, हमला ज्ञान दे दे। बड़ा धन भैया, हमला ज्ञान दे दे गा। बड़ा धन भैया, हमला ज्ञान दे दे गा। ओ, बड़ा धन भैया, हमला ज्ञान दे दे ना। बड़ा धन भैया, हमला ज्ञान दे दे ना। हमला ज्ञान दे दे गजानन, बड़ा धन भैया, हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, बड़ा धन भैया, हमला ज्ञान दे दे। शुभ लाभ के सदा रिद्धि सिद्धि के गोसैया। शुभ लाभ के सदा रिद्धि सिद्धि के गोसैया। माता गौरी के दुलारवा, काकी के छोटे भैया, हमला ज्ञान दे दे, हमला ज्ञान दे दे गजानन, बड़ा धन भैया, हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, बड़ा धन भैया, हमला ज्ञान दे दे। सुंदर गजानन महाराज, गजानन प्रकट होगे, "प्रणाम पिताजी, काय आज्ञा हे?" कथे, "एक काम कर, हाँ, ते जा कहाँ रावण धनुष ल धर के जात हे लंका, वो लंका लेगे झन सके धनुष।" गजानन कथे, "हव पिताजी, आज्ञा पालन हो।" रावण धनुष ल धर के तरबतर चले जात रहे दादा पसीना में। ओतकी जुवार ओती चरवाहा बन के गजानन चले आत रहा। गैया चरवाहा, तब गैया चराए नंद लाला, और किशन कन्हैया, गैया चराए नंद लाला हो माँ। गैया चराए नंद लाला, और किशन कन्हैया, गैया चराए। गाव न दाई हो, उही मोर पावर हे। हमर मन कर आर्गन मार्गन नहीं हे, अतकी झनन मरन चाहे बाँचन। हाँ, अब अतकीच में खाली नहीं हे ना हमन, हैं? अभी दिसंबर, जनवरी, वहाँ फरवरी चल दे हे, बुकिंग हर रोज कंटिन्यू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के दया, 11 दिन के गणेश पक्ष हे, त 11 जिला घूम के आत हन। कि कृपा हे भगवान के चलत हे। हव, पहिली मोटरसाइकिल में आन ते रामायण मंडली वाला मन 12-13 झन रथे जी। हाँ, तबला, ढोलक, है नी, आर्गन, बेंजो, पेटी, बांसुरी, हाँ, कई ठन बाजा। वहाँ पेड़ अइसे नगाड़ा बरोबर। 12-13 झन बड़े बड़े बोलेरो में, हमन ह मोटरसाइकिल में जान, तीन झन। है नी, पहली पहली रामायण वहाँ बस्तर डहर गेन ना, तब देखे, तहू मन मंडली वाला हो जी, कथे, हाँ। त तबला वाला कहाँ हे? नी आय। आर्गन वाला, आहा। बेंजो वाला, आहा। त तीने झन कइसे करबो? जइसे करबो, तइसे करबो हम। है नी? अब देखन गा, त पेटी ढोलक ल लेगे बर, है नी, शरमाय, हमर मन के बाजा लेगे बर मंच में। हमीच मन धर के जान, उनकर मन के सब झन, 12-13 झन धर के जान, हमर पेटी ढोलक अब बोला। है नी, धर के जान बइठन, अउ शुरू करन, देखें, पेटी ढोलक बोला, की चीज? हाँ, मंडली वाला अब आगे हम तक बइठे हैं, चले भगवान के दया से। हाँ, तहन उतरे के जोन लेगे। देगा हमन लेगबोन कहा, त पहिली नी नाने रहते तो कहा। है नी, मैं कई गांव कहि देंव ला, आने हन त एमन नानी ने वो, अइसे कहा हम। भई न, आए हन ततका जो धर के आना चाहिए। हमन हमर बाजा पेटी धरे नहीं सकबो, ले जाओ हमन धर के जाबो कहा। है नी भाई, तोला पहिली सम्मान करना रहिसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भगवान के दया तब, हाँ, पूरा छत्तीसगढ़ जानत हे। कुड़ेरा दादर कबे जानदार, चूड़ी वाला हे भैया, पेटी वाला हे। है नी? कृपा हे भगवान के। अब अतकिच में फुर्सत नहीं हे हमन, बोले नहीं सकत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त तुमन ताली बजाओ, अइसे झन करे। कई झन त अइसे कसम खाए, बंद कहो, ये बजबे नहीं करे। कम से कम ये ताली ल बने बजाओ हो, हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजाना हे। तब, है नी? दासो अंगुरिया के दाई, आरती करत, गजानन गइया चरा के चले आत हे, रावण पसीना म तरबतर, ओ धनुष ल धर के जात रहय ददा। ओतके जुवार रावण ल लघु शंका लाग गे, ओ जादा पानी पिए रिहिस होही तो कहा। है नी? अब पसीना म तरबतर, ओ लइका ल देखिस, कइसे करों? ये धनुष ल मढ़ाहूं तेकर धरती के वजन बाढ़ जाही, तीन पृथ्वी के होही ये धनुष। अउ उठाए नहीं सकस कहे हे, एला कइसे करों कहि त लइका ल देखिस, चरवाहा लइका ल, ओ गजानन हे ना, ए बालक, एती आ। कथे, काय गो? ये धनुष ला धर। कथे, बा, मैं गइया चरा लाहूं भैया, तो धनुष ला, अरे एक कनी धर। मोर लघु शंका के हाथ ले कि फेर दे, जादा जुवार ले झन रबे ददा, फेर मैं गाय चराए बर आए हूं। अरे एक कनी धर के धरा दिस गा धनुष ला। अउ गजानन ने त धर डारिस, एक धरती के वजन ला, वजन ला चरवाहा धरही वो। कइसे? हाँ, गजानन ने तब धरे हो। अउ ये लघु शंका चल दिस, बइठे हे। ये कतक जुवार ले धर रही, बेचारा धरती मढ़ा दिस, अउ गइया चरात हे। जइसे धरती माढ़िस हे, वो धनुष के वजन बढ़ के तीन पृथ्वी के वजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन पृथ्वी के वजन हो। हाँ, कहाँ जात, घर जात हो? घर जात हो का कथे? उहिच कर के मन शुरू करे, तीन चार झन हो के अउ चल दिस। है नी, त उहिच डहर के मन ठेका ले घर जाए के। अही तू नौ जात हो। अही? हाँ, अही त ठीक हे, अउ नहीं, अही सोच ले, जमानत लेथे तुम। जे जमानत लेथे फंसथे, मुजरिम फरार हो गे त ते नहीं फंस गे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता रावण आइस जब देखिस त धनुष माढ़ गे हे, उठा डारिस, खिलर गे रावण गा, तिल भर धनुष ल टारे नइ सकिस। रावण घुसिया गे चरवाहा लइका बर, "अरे, काबर मढ़ा दे धनुष ला?" कथे, "त मैं थोर ठेका ले हूँ धनुष ल धरे के? मैं गाय चराए बर आए हूँ त धनुष ल उठाए बर आए हूँ। अब मढ़ा दे हन जी, धर अउ लेग जा," किहिस ओ। रावण घिलर गे ददा, नी सकिस, पछतात ले रावण लंका चल दिस। प्रेम से बोलो गुरुदेव भगवान की जय। रावण के मन उदास हो गे, हे भगवान, एक तो धनुष ला कइसे कइसे मांगे रहे, फोकट के चरवाहा लइका ल दे पारे, ये धरती माड़ गे अउ शिव जी के आदेश हे एला उठाए नहीं सकत हे, तीन पृथ्वी खोजे। रावण पछतात ले लंका चल दिस। गजानन कहाँ आथे? कैलाश पर्वत, सब देवता देखत रहे ओला। तब, है नी? गणराज जी, गणपति जी, गणराज जी, गणपति जी। मंगल मूर्ति गणेश, आपो हमरो गणेश। मंगल मूर्ति गणेश, आपो हमरो गणेश। गणराज जी, जय हो गणपति जी। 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 गजानन ला हाथ जोड़ के प्रणाम करे लगे, "आओ, आओ महाराज, काम हो गे?" कथे, "काबर नहीं होय जी, धनुष कहाँ माड़ गे?" कथे, "धरती में, रावण हा लंका चल दिस।" त उठाए नहीं सकिस गा? कथे, "हाँ, हाँ।" त इहाँ ले तो उठा के लेगे रिहिस भैया, कइसे नहीं सकिस उठाए ला? अरे सुता के बासी खा के उठा लेतिस। कइसे? नहीं सकिस। अरे गोठ ला सुनिस शिव जी, कथे, "अरे, वो धनुष के वजन ह बाढ़थे।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। देवता मन कथे, "धनुष के वजन बाढ़थे?" कथे, "हव।" त धनुष का के महाराज? सोन के, चांदी के, तांबा के, लोहा के, धुन लकड़ी के? शिव जी हाँसे लगे, "वो धनुष न सोन के, न चांदी के, न तांबा के, न लोहा के। त का के धनुष हे?" कथे, "मइनसे हाड़ा के धनुष।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। आदमी हाड़ा के धनुष हे, त कते आदमी म अतका पावर ददा, जेकर हाड़ा से हथियार बनाए हे। त दधीचि नाम के महात्मा, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रामायण में लिखते हैं चौपाई में तुलसीदास, "श्री दधीचि हरिचंद कहानी, अउ एक एक सन सब कथा बखानी।" वो एक ठन चौपाई में लिखे हे, लेकिन वो अलग-अलग कथा हे। शिवि अलग राजा हे, दधीचि महात्मा हे, अगस्त ऋषि के साढ़ू हे वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। है ना? अउ रावण के ओकर मौसा हे, रावण के अउ ओकर मौसा। अब बड़े बबा के साढ़ू हे, तब मौसा नहीं कही का? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ नहीं बड़े बबा कही, अउ का? ओमन साढ़ू हे, तब बड़े बबा के साढ़ू हे, तब बड़े बबा। ए दधीचि, हाँ, संत हे। अउ हरिचंद, शिवि राजा के ओकर दमांद हे हरिचंद। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब हरिचंद दान करे ल कहाँ सीखिस हे? शिवि राजा अपन शरीर के मांस ल काट के तराजू में तौल दिस, मांस ल तौल दिस, अपन के मांस ल। उसने कते दानी होय, पैसा कौड़ी धन दौलत सब ल दान कर देबो, लेकिन अपन के शरीर ल काट के कोनो दान करही? त शिवि राजा वो अपन शरीर के मांस ल तौल दिस हो। हाँ, वो चले हरिचंद दानी बने हे कि जीवन में ऐसे ऐसे दानी हे ददा, जे अपन शरीर ल दान कर देथे। मैं तो केवल चीजे बस ल दान करत हों के, तब अपन बीबी बच्चा सब ल बेच दिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कहाँचो ल कहाँचो कोनो ल संस्कार मिलथे। हाँ, गुरु बनात हे तहू हा, ये ज्ञान ह घलो गुरु से प्राप्त होही। अच्छा चीज जहाँ मिल गे, उही गुरु के रूप हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। दत्तात्रेय महाराज ना 24 गुरु बनाइस, दत्तात्रेय 24 गुरु। हाँ, वो भुइँ कीरा ल गुरु बनाए, भुइँ कीरा। लाइट हो, अंजोर होथे तेमे आथे नहीं वो। भुइँ कीरा हो, सुकुरदुम हो जाथस। हाँ, वो लाइट अंजोर में घलो कही अउ लद्दी में घलो करथे कीचड़ में भुइँ कीरा। एक दिन दत्तात्रेय महाराज बइठे रहय अउ लद्दी निकलिस गा वो भुइँ कीरा, अउ निकलिस त एक ठन कीचड़ नी चटके हे ओकर में। कतको ते लद्दी ल मता दे, चिखला कर दे, कीचड़ बना दे, अउ मैं भुइँ कीरा ल खुसेर दे, उहाँ निकलही नहीं, ते लाइफबॉय नहाए हे के सही दिखे हो। अइसे, अब हमन रोज साबुन में नहाथन, ते एक कनी चल चिखला में घोंडा दे, पूरा शरीर भर लोटई हो जाए। अउ वो भुइँ कीरा ल, ते उहाँ कतको बोजई ऊपर बोज दे हो। वो में लटकेच नहीं ओकर शरीर में, सट ले निकल जाथे, निकलिस दत्तात्रेय कथे, "वाह रे कीरा, है नी? ते ये कीचड़ में रथस तब ले तोर ऊपर ये चिखला नी लटके, तहू गुरु अस ददा, है नी? तोर से हमला ज्ञान मिलही। हमन भले माया के जंजाल में हन, लेकिन शरीर ला स्वच्छ रखना है, माया के दाग मत परे।" ये भाव से दत्तात्रेय वो भुइँ कीरा ल गुरु बना लिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाज ला गुरु बनाइस, बाज ला। बाज मांसाहारी वो। अउ मांस के लोथड़ा ल धर के बाज ह उड़ात उड़ात जात रहय गा। ओला दूसरा बाज मन देखिन, "वाह रे, नाश्ता करबोन," कहाथे। वो दूसरा लेगत हे, तेला दूसरा झपटे बर आगे। अउ दूसरा बाज मन ओला चाबिन गा, वो मांस धर रहय ते बाज ला। वो बाज ह कथे, "भगवान, ये मांस ला धर रहूं ते तो मोला चाब के मार डारही।" तेकर ले छोड़ ना कंझट ला किहिस। वो मांस ला छोड़ दिस, अउ मांस ला छोड़िस त जतका बाज रहय ते, वो मांस डहर दौड़े लग गे, कर प्राण बांच गे। दत्तात्रेय कथे, "तहू ह एक ठन गुरु च, अपन प्राण ला बचाए बर माया ल छोड़ देते। दुनिया माया बर दौड़त हे, ते तो बांच गे, तहू गुरु अस ददा।" जहां से ज्ञान मिल गे, चाहे पशु हो, पक्षी हो, चाहे कोई भी जीव हो, जहां से ज्ञान मिल गे, वो गुरु। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, प्रवक्ता बनना कोई मामूली बात नहीं है, हमला जगह जगह जाके बोलना पड़थे। त ये प्रवक्ता के ज्ञान कहाँ मिले हे? विवेकानंद से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आज लइका मन सब एनएस पढ़त हे, एनएस सब जाथे नी, हाँ, सब गांव गांव जाके एनएस के शिक्षा देथे, सब विवेकानंद के ज्ञान हे वो। हमन ला विवेकानंद के ज्ञान, हमन पढ़े हन जी। कइसे? विवेकानंद पहली प्रवक्ता हे जे विदेश में प्रवचन करे ल गे रिहिस। भारत के संत हे वो। पहली प्रवक्ता जे विदेश में यात्रा कर, मोदी तभी जाथे भैया। है नी, विदेश यात्रा पहली कोन करिस हे? विवेकानंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अउ गिस तब धोती बंगाली पगड़ी बांधे, भारतीय वेशभूषा। अउ वहाँ सब बइठे प्रवक्ता मन विदेश के मन, ते मन का बोले? लेडीज एंड जेंटलमैन कहाय वहाँ। लेडीज हे, माता मन ल लेडीज अउ जेंटलमैन तुमन, ओमे प्रेम बनही। अभी मैं आ कतेंव लेडीज एंड जेंटलमैन कतेंव त कतेंव भक्ति। सब उसने बोलिन, अब हमारे भारत से आए हुए प्रवक्ता आप लोगों का संबोधन करेंगे किहिस तहन अइस गा ते धोती बंगाली देख के हंसे, ये क्या बोलेगा कहिस। अइस गा बइठिस, हाथ जोड़िस अउ कहे लग गे, भाइयों बहनों से संबोधन उही पहली करिस प्रवक्ता, जो विवेकानंद, भाइयों बहनों, सब लेडीज अउ जेंटलमैन कहाय, ये विवेकानंद कहे लग गे, भाइयों बहनों, ओ ताली परे लग गे। एके शब्द म जब ओतका मोहा गे, त प्रवचन करिस होही त। एक झन छोकरी मोहा गे विवेकानंद बा, जमान की अब साधु हे, है नी? अब उसने रूप बरत रहय विवेकानंद के। अब पहुंचिस, अब ओकरे उम्र के छोकरी मोहा गे विदेश के हा, वहां पर्री पर्री चुंदी के। विदेश में तो उसने रथे, ढेसरा मछरी बरोबर। है नी, वो आगे खड़े हो गे, अब वही सब प्रणाम करिस, अब पांव परिस, अब कहे लग गे, महाराज, मैं आपसे इच्छा करत हूँ। कथे, का इच्छा है भाई, बोलिए। सब जनता बइठे हे, अब बीच ले उठ के आगे एक झन छोकरी, अब किहिस हे, मोला आप जैसे पुत्र चाहिए, किहिस गा। ये कहाथे, मैं आपसे विवाह करना चाहत हूँ। पहली प्रश्न हे ओकर, मैं आपसे विवाह करना चाहत हूँ, अइसे किहिस गा। विवेकानंद सुकुरदुम हो गे। भाई, भारत के पूरा संस्कृति लेके गे हे वहाँ, अब विदेश के लड़की ओला कहाथे, मैं आपसे शादी करना चाहत हूँ, त विवेकानंद कहे लग गे, त शादी करे का कारण हे? अबे मोर से शादी करे के तोला का कारण हे, तेला बता। त ओ बइठे रहय ते मन कथे, कारण मारा ले पूछथे, अतका सुंदर छोकरी बर बिहाव नइ कर दिस यार। अपने हो कहाथे बिचारी ह कहाथे, वो काबर कहाथे तेला वो जानी। विवेकानंद कथे, शादी करे कारण बता। कहे लग गे, मोला आप जैसे पुत्र चाहिए। अब पुत्र चाहिए किहिस ना, विवेकानंद हंसे लग गे। त पुत्र चाहिए मोर असन, त मैं शादी करे का जरूरत हे किहिस। मोरे असन पुत्र चाहिए, त शादी करे का जरूरत हे? सब बइठे रहय ते मन कथे, ये कइसे गोठियाथे यार? अरे बर बिहाव होही त तो लोग लइका ही बहिनी। अब ये कथे शादी करे का जरूरत हे? कहे लग गे, अब शादी होही तब तो आप जैसे पुत्र मोला प्राप्त होही। कहे लग गे, शादी करे से, है नी, कोई अब जरूरी नहीं है मोरे असन पुत्र आना। कइसे? ते कहाथस मोर असन पुत्र चाहिए कहिके, त मैं शादी करे का जरूरत हे? त बिना शादी पुत्र आ जाही? कथे, हव। त शादी करे के जरूरते नहीं हे। हाँ, त कइसे? मैं तोर बेटा बन जाथंव, ते मोर दाई बन जातिस, कहाँ परतिस? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शादी करे का जरूरत हे? ते कहाथस मोर असन पुत्र चाहिए कहिके, त तिही मोर महतारी बन जा, अब मैं तोर बेटा बन जाथंव कहिके पांव परे लग गे। ओतका जुवार ले वो प्रेम प्रस्ताव लेके आ रहिस हे, अउ जब विवेकानंद हाथ जोड़ के पांव परिस ना, त ओकर ममता के आंसू निकले लग गे। ये भारत के संत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। प्रणाम कर दिस, ओला माता समझ गे, है नी? ताली परे लग गे। तभे भारत के संत ल महान कथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये विवेकानंद, आज ओकरे ज्ञान लेके सब लइका मन एनएस पढ़त हे, सब शिक्षा देत हे, गांव-गांव जात हे। त ये आचरण ल अपनाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये आचरण से जे विमुख हो गए, त समझ जाओ ओकर नैया डूब गई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में साक्षी पूर्वी तिवारी बिरगांव से, हाँ, भगवान के चरण कमल में 151 रुपया, हाँ, द्रव्य दान अर्पण करे भगवान के चरण कमल में तिवारी परिवार के ओर से। अब बोहनी होत हे का? अउ वही अब धीरे धीरे यही हो। अई नहीं, अब महाराज मन शुरू करत हे, अब सबो देर लाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय हो भैया तोरे, जय हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन ला बता लग गे धनुष लंका पति लेगे नहीं सकिस, मार दे। शिव जी कथे, "वो धनुष के वजन ह बाढ़थे जी।" त वो धनुष का के? कथे, "आदमी हाड़ा के धनुष।" त कते आदमी के? कथे, "दधीचि नाम के महात्मा।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। संत न होते दुनिया में तो जल जाता संसार। वो साधु अपन हाड़ा के दान कर दिस अउ हाड़ा के हथियार बना के देवता मन दुनिया के रक्षा करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो धनुष में दधीचि के आत्मा के निवास हे, एकरे सेती ओकर वजन बाढ़थे। अउ जे दिन भगवान ओला, है नी, अउ छीही ना, उही दिन वो महात्मा मुक्ति मिली। ओमे आत्मा के निवास हे, एकरे सेती ओकर वजन बाढ़ जथे। अइसे किहिस त महाराज, वो तो तोर धनुष हे, अउ संत के आत्मा हे, त ओकर नित प्रतिदिन पूजा होना चाहिए। अइसे कथे, "हव।" त कहाँ माढ़े महाराज? वो गजानन ल पूछत, "वो धनुष काकर राज में हे?" कथे, "जनक के राज में।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। देवता मन कथे, "त जनक तो तोर चेला हे भोलेनाथ, त जनक रोज पूजा करही, नित प्रतिदिन पूजा होना चाहिए वो धनुष के। त कोन बताय जाही जनक ला?" अइसे कहि सोचत हे, ओतके जुवार पहुंचे लग गे कैलाश में। कोन आथे? अजी परशुराम जी, परशुराम जी, आवा ना लागे संतो, आवा ना लागे संतो। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत, आवा ना लागे रामा, आवा ना लागे रामा। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परशुराम यात्रा करत आथे, तीर्थ यात्रा। त कैलाश काबर आत रहे परशुराम? ओला मातृ हत्या लगे, मातृ हत्या। एक गांव बात हे, परशुराम के ओकर पिता के नाम जमदग्नि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जमदग्नि कोन हे? कोन ला जमदग्नि कथे? जेकर करा यम देवता जाय बर डर्राथे, ओकरे नाम जमदग्नि। अउ माता के नाम रेणुका। अउ सबले छोटे भाई हे, छे सात भाई रहिन परशुराम, अउ सबले छोटे भाई हे परशुराम। परशुराम समिधा बर गे हे, जमदग्नि महाराज माला जाप करत रहय, अउ रेणुका माता हा स्नान करे बर गंगा में चले लग गे। गंगा मैया में स्नान करे बर। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला। ताली बजाओ, वो गंगा मैया वाला हे। नहाथो त गंगा प्रणाम करके नहाना चाहिए। हव, जगत तारनी गंगा, चाहे बोरिंग में नहा, कुआं में, टंकी में, चाहे नल के पानी में, पाँव पर के नहा। अउ बिना पाँव परे जझरंग ले तरिया में कूदथे, ओला जोंक धरथे। ए दाई, ए ददा, कहाँ तरफ मारत हे? हाँ? अउ माता मन अब्बड़ जुवार ले नहाथे, हमन हरन जल्दी नहोइया छोकरा मन। जझरंग ले बूड़ अउ निकल, अउ ये मन एड़ी रगड़थे, सी, सी कही। वो पचरी के छबना उखड़ गे ओकर बबनी में। हाँ? नहानी खोली टाइल्स ओदर जात हे। कइसे लगवा रहे हे? त एड़ी भर म सकबे तो ददल बाँची हो। वहाँ तर्रा पथरा, डोड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नी मिलही त खपरी, वहू नी मिलही त कपड़ा लाइट के रगड़। अउ इही मन सके हमर खरमी होता है। हैं? त तो लइका मन नी नहाय। आना रे, नहाहूं कथे, नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे? हम अपन पापा सन नहाएंगे कहे। ओकर पापा नी लग रे ददा। जबरन ले बोरही, चल टूरा पहिर कही, गोबर चटके रही तेन धोआ। ददा मन नहाथे ते, अउ दाई मन अइसे हाथ ल धरही अइसे। सी, सी कर। छोड़ ना वो, छोड़ कही, कही, छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले उसने तरिया में, बोरिंग में, कुआं में, अब तो घरों घर नहानी खोली बन गे। कपाट बीड़ी दे के दू चार दुचरी नहाथे लइका। वो कपाट लगे, कहाँ भागही बेचारा? अइसे माता मन अब्बड़ देरी नहाथे, सी, सी कथे। अब वइसे लगड़ही सिसरी बजाथे, त सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं है, फूंक भर छटकथे, अउ का फायदा? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नी, अउ बहारथो त भजन करत करत बाहरे करो। श्री राम जय राम, खरर खरर बहार। वो कचरा छूटे रही त वो बाहरी में चटक दे, गारंटी उहाँ लिख के राख। कइसे? उहाँ धारदार कोतनी, चूल्हा चुकी लिप के, लिपे त चाहा बनाबे, धुर्रा के हम जमा देबे। लिपे लागही ना, अउ लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे, कबे तो खूंट ह सोझे। अइसे कोर बनाथे तेला खूंट कथे। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाए। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात, राम राम के जुवान मंजन बोजे, चाहा बन गे वो, वो बोजे ते काला बोजे। चाहा बन गया, अइसे हो गया, या। अब बोजे बोजे उठ के थूके नी जाए, त कइसे वो निपत तिकर थूक दिही अउ तरे देखे जा। अउ जूठा पोतनी में अंगना दुआर चूल्हा चुकी देवता घर, वो देवता पल्ला भाग गे। पच पच ले थूक के लिपे ते में देवता रही हो। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र होत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुराही ना गैया के गोबर मंगाई। सुराही ना गैया के गोबर मंगाई। लोटा डालिया का नाई पाए हो, माया हो। लोटा डालिया का नाई पाए हो, माया हो। बाजत आवे आनंद बधाई हो, माया हो। बाजत आवे आनंद बधाई हो, माया हो। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ माता गोबर, उही में अंगना द्वार। अउ कम से कम तुलसी चौरा कर लत लीप। प्रेम से बोल शीतला मैया की जय। त रेणुका नहाए जात रहय, जमदग्नि परशुराम के पिताजी माला जाप करत आश्रम, अउ रेणुका माता स्नान करे ला गंगा में जात हे, तब देवलोक के अप्सरा मन नहाए ला आ रहे। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर। अउ चित्ररथ पेटी मास्टर ओकर पति हे, एक झन पति अउ छे सात झन ओकर पत्नी। तब बीच में वो छोकरा खड़े हे अउ छे सात झन छोकरी मन गंगा में खड़े होके ओला पानी छींच छींच के नहात हे गा। छे सात झन नारी हे त वो पति ल साबुन लगाए के जरूरत हे? कतक सुंदर सेवा करत, ओकर पानी छींच छींच के नहात हे, भैंसा धोए सही। छे सात झन पानी छींचत हे त नहीं हो, भैंसा धोबे त उसने छींचथे। त इसने नहात रहय, ओला देख डारिस गा कोन रेणुका, परशुराम के माता, छे सात लइका के महतारी, ते देख डारिस अउ देखिस ओकर मन में विचार आत हे, देख तो ओकर पति ल कतक सुंदर नहात हे अप्सरा मन, महूं पानी छींच देंव का कहा, दूसरा घर वाला ऊपर पानी छींच दे, तोर घर वाला छींच डार, कतका छींचबे। त छे सात लइका के महतारी हे, ते दूसरा घर वाला ल पानी छींचहूं कहा, देख। नानमुन बात हे, काम ह बड़ विचित्र हे, काम ह उमर नी देखे। उल्लू को दिवस न दिखे, अउ काग दिखे न रात, अउ कामी आदमी अंधा हे, दिवस दिखे न रात। काम ह उमर नी देखे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सोचिस भर हे तेला जमदग्नि जान डारिस। भाई, त्रिकालदर्शी जी, भूत भविष्य वर्तमान सब ला जानने वाला हे। आंखी मूंदे हे ते नी जानी। साधु मन अइसे आंखी मूंदथे, सब दिख जथे। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल। हमू रे सब करेन, कते करे रे, गोरनी कहि नी दिखी। भात खा के सुतइया ल दिखी वो। ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हे। हमन कर्म ही नी करेन तब कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहइस खोरिस वापस आत आश्रम में, आश्रम में आइस अउ जमदग्नि कहे लगे, रेणुका, तोर पाप रूपी कदम ल इहां मत राख। मन में व्यभिचारी हो गे, पति के रहत ले दूसरा पति कामना करे, अइसे किहिस गा। जमदग्नि के बात ल सुन के रेणुका कथे, अई, ये तो जान, नी जानी तू कही, आंखी मूंदत हे। कइसे? ओकर पुत्र मन बोलइस अउ छे सात झन रहय तेला। अरे पुत्र हो कथे, काय पिताजी? तोर माता के मन में व्यभिचारी आगे, पति के रहत में दूसरा पति कामना करे हे। हाँ, एकर सर ला कलम कर देव कि एकर मूड़ ला पूज देव कहा, ओकर बेटा मन ला, अपन के महतारी के घेंच ला कइसे पूजवान दी? वो लइका मन खड़े हो गे, अपन के माँ कइसे मर्डर करबो नहीं यार कहा। वो लइका मन आज्ञा पालन नहीं करिन गा, मुड़ी गड़िया दी। हाँ, अउ ओतके जुवार परशुराम लकड़ी धर के वो आइस, जझरंग ले लकड़ी पटकिस ना, पसीना म तरबतर हे, जमदग्नि कहे लग गे, परशुराम, पिताजी, आज्ञा पालन हो। काय आज्ञा हे? तोर माता के सर ल कलम कर दे। काबर कहिके नहीं पूछिस, उठाइस फरसा अउ छक ले दे दिस गा, अपन के महतारी घेंच ल काट दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जमदग्नि कहे लगे, तोर भाई मन घलोक मोर आज्ञा के उल्लंघन करे परशुराम, इकरो मन के सर कलम कर दे। छकाछक वहू मन ल पूज दिस हो। सात झन भाई ला, एक झन ओकर दई, अतका के मर्डर करिस हो। अपन के भाई अउ दई के मर्डर कर दी, फरसा ल मढ़ा दी। जमदग्नि चरण पकड़ ली। जमदग्नि कथे, बेटा, तोर पितृभक्ति से मैं प्रसन्न हूँ, मांग वरदान, सो मांग सो बर दूँ। परशुराम कथे, त मोर भक्ति से प्रसन्न हस पिताजी? कथे, हव। त एक वरदान दे। कइसे? ये दई अउ भाई मन जी जाए कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। मोर भक्ति से प्रसन्न हस ना, त दई अउ भाई जी जा। जमदग्नि खुश हो गे, वाह बेटा, मोर आज्ञा पालन करके पितृभक्ति में निपुण हो गे, अउ वरदान मांग के दई अउ भाई घलो जियात हस रे, जा मेरा आशीर्वाद हे। ए तोर दई अउ भाई जी जाही। हाथ ल अइसे करिस गा, महात्मा ए वो, एक दो त्री, 50 दो मेरी कही, कइसे? अब देवता मन अइसे करथे त इहाँ फोकस निकल, मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत हे, अंधियार में एको कनी निकलतिस हो, रग रग ले त थोरे दिखही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? अब बड़े बड़े हलोजन लगे, एकर झालर लगाबे सूट करही, अंधियार में लगाए के झालर, त देखना छेते मन अंधियार में जहूर बग ले बरही। मुड़ी जुड़ गे दादा, जमदग्नि अउ परशुराम के, है नी? हाँ, ओकर माता जी गे अउ ओकर भाई मन जी गे, भले जियाए बर जिया दिस, लेकिन मातृ हत्या लग गे, माता अपन हथियार उठाए। परशुराम कथे, पिताजी, भले जी गे महतारी हा, अउ तोर आज्ञा पालन करे बर भले मैं काट देंव, लेकिन मोला पाप लग गे ना, त पाप के निवारण कइसे होही? जमदग्नि कहे, बेटा, तीर्थ यात्रा कर, अउ तीर्थ यात्रा करके आखिरी में कैलाश जाबे, अउ शंकर जी के आज्ञा पालन करबे ना, तहां तोर मातृ हत्या कट जही रे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। उही तीर्थ यात्रा करा परशुराम चले आत रहय कैलाश पर्वत, जंगल जंगल झाड़ी झाड़ी, खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी, खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी, खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी, खोजों संवरिया। मंदी मंदी तीरा तीरा, खोजों रमैया, मंदी मंदी तीरा तीरा, खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरा तीरा, खोजों रमैया, मंदिर मंदिर तीरा तीरा, खोजों रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया, मंदी मंदी, मंदी मंदी तीरा तीरा, खोजों रमैया, मंदी मंदी तीरा तीरा, खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरा तीरा, खोजों रमैया, मंदिर मंदिर तीरा तीरा, खोजों रमैया। मंदी मंदी तीरा तीरा, खोजों रमैया, मंदी मंदी तीरा तीरा, खोजों। अइसे ताली बजाओ, चिकन खाथस का रे? वो भजन चलत हे। ये निकालत हे, कोन जनी फुग्गा फूल होही तइसे लागत हे। अउ थूकबे जहाँ, वो पाछू में बइठे तेकर में चटक गे। वो बड़ा विचित्र हे वो। चूंदी में फंस गे नहीं, त ओतका काटे चला लागही। हाँ, चिकन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं बताओ, मैं जानदार हूँ, तो नाम हम नहीं धरो। है नहीं? हाँ, फेर उसन काम नहीं करे के कर। पब्लिक के बीच में गड़बड़ होथे, अउ सिट्ठा लागी तहन थूकबे, अउ कोनो थपकही तहन ओकर हथौड़ी उठे। कइसे? पाछू डहर घुस दिस ते फेर कपड़ा में चटक गे त गड़बड़ नहीं होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर परशुराम आए लगे, हर हर महादेव। आव, आव परशुराम आव। कइसे आगमन होत? तें जानत हस महाराज, मोला मातृ हत्या लग गे, ओकरे निवारण करे बर मैं आत। कहे लगे, एक काम कर परशुराम, मोर आज्ञा के पालन करथे। काय आज्ञा? ते जनकपुर जा अउ जनक जी ल बता देबे के मोर धनुष ओकर राज में माढ़े, अउ ओकर नित प्रतिदिन पूजा करही, अउ पूजा करही कहि बता देबे ते महेंद्रगिरि पर्वत तपस्या करे चल देबे। अइसे कि परशुराम कथे, "त मोर मातृ हत्या कइसे कट?" अरे उही में कटही। कइसे? ते बता देबे धनुष के पता, अउ महेंद्रगिरी पर्वत से तपस्या करे ल चल देबे। अउ जे दिन धनुष ह टूटही ना, तोर तपस्या टूटही। अउ धनुष के टोरइया ल देखबे, तहन तोर मातृ हत्या कट जाही जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। ओ धनुष के टोरइया ल देखबे ना, तहन तोर मातृ हत्या कट जाही। नानमुन बात हे, भगवान के केवल दर्शन से परशुराम के मातृ हत्या कटे हे। तब आए ददा ओ तमकत ले, ओ अपन फायदा बर आए, दूसरा बर नइ आए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ए बात परशुराम कथे, "हव प्रभु," कहि प्रणाम करिस अउ चले लगे परशुराम, जनक के दरबार चले जात हे। हाँ, स्वर्गीय अमरू वर्मा, 51 रुपए द्रव्यदान, स्वर्गीय भोलाराम निषाद गोड़ी से, पिता गंगूराम, इकर हो जात हे, है नी? संत दरस जिमि पासा कटाई। संत दरस जिमि पासा कटाई। सरदा तप निसि सतिया पहराही। सरदा तप निसि सतिया पहराही। संत दरस जिमि पासा कटाई। संत दरस जिमि पासा कटाई। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परशुराम चले लगे, कहाँ जात हे? जनक के राज में। संत दरस जिमि पातक टरही, अउ सरदा तप निसि शशि अपहरही। साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुल जथे, पावन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक स्वागत करे लगे, "आओ, आओ महाराज।" अलवा जलवा साधु नइ हो दादा, 21 बार छतरी से बिहीन कर दिस हे धरती ला। परशुराम, जे अपन दाई अउ भाई ला काट सकथे, वो अलवा जलवा ल का समझथे? जे गलती करी, छकाछक पूजई छो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर परशुराम पहुंचिस हे, जनक स्वागत करे लगे, "आओ महाराज, आओ, प्रणाम।" कहे लगे, "कइसे आगमन?" कहे लगे, "जनक जी, शिव जी धनुष तोर राज में माढ़े, अउ ओकर नित प्रतिदिन पूजा करना हे आप ला।" प्रेम से बोल शीतला मैया की जय। नित प्रतिदिन। कथे, "त कहाँ हे महाराज, मंगवा लेतेंव।" कथे, "ओला मंगा नइ सका, जेकर हे तीकर पूजा करो का।" एक बार नहीं तेरे काबर होती भिजवा दे, टमाटर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परशुराम बताय लगे, है नी, शिव जी धनुष हे, ओला नित प्रतिदिन तोला पूजा करना हे। अइसे किहिस, "हव महाराज, जेकर हे तीकर पूजा कर।" भाई, तीन-तीन पृथ्वी के वजन हे, तेला कोनो उठाय सकही गा? भले लीला नाटक में अउ टीवी मन में सब, वो राजमहल में स्वयंवर होथे, वइसन नइ हे। वो जेकर माढ़े रही तीच कर हे वो धनुष, अउ उही कर स्वयंवर हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा म पावर ही नइ हे, ओला कोन उठा के लानही हो? जेकर माढ़े रही तीकर पूजा होत। प्रेम से बोल शीतला मैया की जय। जनक जी बता दिस, परशुराम चले लग गे। जनक नित प्रतिदिन ओ धनुष के पूजा करत हे दादा, शंकर जी के आराधना करत हे। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। तुम्ही मेरे मंदिर, तुम्ही मेरी पर्वत चल दिस तपस्या करे बर। जनक नित प्रतिदिन पूजा करत हे। अब एती कैलाश में षडानन अउ गजानन दोनों झन खेलत हे। बाल स्वभाव बा, प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। कैलाश में। अउ खेलत खेलत दोनों झन हमर मृत्यु लोक ला देख पारिन गा। त मृत्यु लोक में का तिहार रहय? राखी तिहार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब अपन अपन भाई ला राखी बांधे बर जात हे बहिनी मन। गजानन कथे, बड़े भैया, ये मन कहाँ जात हे? कहे लगे, अपन अपन भाई राखी बांधे ल जात हे जी। गजानन कथे, त हमर पाट में बहिनी नहीं हे भैया, हमन ल कोन राखी बांधही? अइसे कहि दोनों लइका के मन में, हाँ, दुख होगे। ओतकी जुवार माता पार्वती चले आत हे कैलाश पर्वत से, है नी? कहे लगे, माँ, हमर पाट में बहिनी नहीं हे वो, हमन ल कोन राखी बांधही कहिके पार्वती पोटार के रोए लग गे। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं माँ, और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं माँ जी, और मेरा कोई नहीं। मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, और मेरा कोई नहीं। मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं। ये बात हे, कहे लग गे, पार्वती के मन उदास होए लग गे, बेटा, पाट में बहिनी नहीं हे, कहिके उदास होइस नी, शिव जी कर दौड़िस ओ गा। शिव जी माला जाप करत हे, है नी? ये भोलेनाथ, ये भोलेनाथ कथे, का हो? पोरो पोरो चिल्लाथस। अभी तो गे का खांगी? कथे, एक झन तो बेटी दे दे महाराज। शिव जी गुस्सा गे, है नी? उला बेटा बनाए रहते का होतिस? हिजगा में बेटा बनाए, तहूँ बना डारे। उला टूरी बनाए रहते त आज दुख नहीं होतिस। एक झन तो बेटी दे दे कथे, एक ठन नहीं दे, 10 झन दे। काजर पाउडर लगात रह बेटी सो। अरे 10-10 झन ला का करबो दई कथे, एक झन से मतलब हे। त काबर बेटी चाहिए तेला बताओ। कथे आज राखी तिहार हे अउ सब बहिनी मन अपन अपन भाई राखी बांधत हे महाराज। मोर बेटा मन बहिनी के दुख भोगत हे, एक झन तो बेटी दे दे। शिव जी कहे लगे, एक ठन मांगथे तेला जोड़वा देथों मैं, दू ठन दे देंव, अइसे किहिस गा। अउ कहीं वो दे तो दे, अभी देंव, अइसे किहिस गा। अभी देंव किहिस, पार्वती कथे, अई त लोग लइका आए बर तो 10 महीना लागथे का वो? त 10 महीना पाछू राखी बंधवाबे, अभी मांगत हस अउ। शिव जी कथे, ले दे दे किहिस गा। शंकर जी अपन आंख के लोचन ल निकालिस अउ जमीन में पटक दिस, आंख के लोचन, सिलोचन, अरे चिपरा वो, आंखी में का निकलही, उही त निकलही का। अउ शिव जी जहर पिए हे, हलाहल जहर, गर्मी हे, कइसे? भांग धतूरा खवइया, गांजा पियइया, चोरिया असन चिलो, किलो किलो गांजा ल भरे, सरर सरर तीरे डीजल मशीन से धुंगिया फेंका। आजकल ओकरे डुप्लीकेट करथे गंजेड़ी मन, त उंकर चीला महा रोड के नहीं भाई, ये दे टीचर चीला। अउ रंग रंग के मंतर पढ़थे, गांजा नहीं होय पूंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे कथे। हद तो रह जा रहा, जे कहा धुकुर पुकुर, ओला खाए कोलिहा कुकुर, जे देखे सपट के, ओमर हपट के, बम बम कही अउ सरर सरर तिरही, अस खसई खांके अबक तबक मर जही कारे के। है नी? अउ काबर पीथस गा कबे? वाह, शंकर जी के प्रसाद हे त नी पीबो, त शंकर जी जहर ल पीती, चल मुसवा दो घोर के पिया देथन। मरइया पीबे त बांचबे गा, वजरा मरे त कहीं पी दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आजकल हमन नशा म सब जीवन ला बर्बाद करत हन, हैं? जवान लइका मन ला देख ले, वो गुटखा खाही फर्र के वहाँ चार ठन लेके धाम, अइसे वहाँ घुनघुना बजात रहिथे। ओतका पन अउ कहीं बूता करतीन ते वो रोजी रोटी मिल जातिस। कइसे? त ओला धर रही अइसे हलही अउ चार ठन चीरी फर के डारथे, हाँसी तोर मुँह कहाँ कहाँ देखे राजा रात हो गए। वो तो दांत में खैरी रचेगा, रापन खड़ोरबे त नहीं निकले। अब जेकर दांत उज्जर नहीं हे, करेजा कइसे उज्जर रही? कइसे? रंग रंग के बीमारी, ब्लड प्रेशर होथे, किडनी फेल होथे, है नी? हाँ, बीपी बढ़ाथे, हैं? पीलिया होथे, कारण का हे? लड़की नहीं मिले, ये सबले बड़े समस्या हे। हमन कई जगह जाथन ते कथे, "4 साल हो गे बाबा, लड़की नहीं मिलत।" हाथ ला विचार, तोरे विचार खराब हे, काला विचार दे? कइसे? अउ कोनो दाल लड़की मिली गे, कोनो दे दी, त बाल बच्चे नहीं आथे, ये सबले बड़े समस्या हे। ते डॉक्टर कर जा, 90 पेशेंट ह नी, वो लोगे लइका वाला। ते वैद्य कर जा, डॉक्टर कर जा, अउ लोगे लइका ज्यादा, बात बता दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? लोग लइका नहीं आय, काबर? भाई, शरीर बने बहू के, त ओ दूल्हा के शरीर खराब हे, बेटा सास बकानत हे, कहाँ कहाँ ला नाम डारे, दो ही लगे। सबके नाती नातरा, तो टूरा जरहा हे, तेनो का करही? ये तो सब दुख के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, पेड़े बने नहीं हे, त फल फूल के का ठिकाना? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नशा से मुक्ति पाओ। हाँ। आँखी कान खुसर के, गाल चपट के, दांत निकल गे। तोरे ठिकाना नहीं हे त लइका का ठिकाना हे, बता। प्रेम, पोलियो तुही पहिली हो गे, पोलियो। त लइका नहीं होही का पोलियो? हमन कथन कहाँ कहाँ हे जनम धर डारिस बहिनी। नाती आय ते एक दहा ल गरहन तीर दे या, गरहन नहीं तीरे तो टूरा तीर दे। हे नी? भाई खून कमजोर हे त वो लइका कैसे? हाँ, लइका बुलंद होही का? ये सब बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भाई अपन वंश ला अच्छा बनाना हे। अब अपन भाई तोर जीव के मया नहीं हे, कम से कम तोर लइका बर तो मया कर, तोर बालक बर, तोर वंश बर कम से कम वो नशा ल छोड़ो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन आप ला ते बर्बाद करी डारे हा, त कम से कम तोर वंश आगे बढ़ जाए। लोग लइका बर सबके मया रथे, हाँ? पशु पक्षी मन जीव मन मया करथे जी, त मनसे अतेक ते कहीं आथे। अपन के वंश बर तोर प्रेम नहीं हे, त ओला जिए कोई अधिकार नहीं। ते शादी झन कर, काकरो जीवन मत बिगाड़। ते मंद ल पी अउ नाली में बोजा बोजी के मार, तमाशा ल खतम कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आई, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 मन का तरंग को मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग को मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। बुरी आदत सुधार के रखना हे, लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत, तब लइका संस्कारवान बनो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर आँख के लोचा ल निकालिस, जमीन में पटक दिस, अउ जमीन में जइसे पटकिस हे, दू झन कन्या हो गे। दुई प्रगट राज दुलारी, दुई प्रगट राज दुलारी, दुई प्रगट राजकुमारी, दुई प्रगट राजकुमारी। रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। दुई प्रगट राज दुलारी, दुई प्रगट राज दुलारी। दू झन कन्या हो गे नौजवान, लक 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 लक, 16 साल के कन्या। हाँ, शंकर जी के आँख के लोचन से दो कन्या। हाँ, कहूँ मन गंजहा मन के चिपरा ल सकेलहू छोकरी बन। वो गंजहा ल सकेलबे त नी बने दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दो कन्या बन गे अउ दू झन कन्या बनिस ना, शिव जी ल पार्वती कथे, "आई, ये तो एक्के अनुहारी हे महाराज, डबल रोग, इकर नाव का नाव रही?" शिव जी कथे, सु मतलब अच्छा अउ नैन मतलब आँखी, एकर सेती बड़े बेटी के नाम सुनैना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ छोटे बेटी के नाम महाराज कथे, सु मतलब अच्छा अउ लोचन मतलब घलोक आँखी होथे, एकर सेती छोटे बेटी के नाम सुलोचना। हाँ पिताजी, हमर उत्पत्ति काबर करे? कहे लगे, बेटी आज राखी तिहार रे, अउ तोर भाई मन बहिनी के दुख भोगत हे, जाव तुमन राखी बांधहू। तब तो राखी धरिन गा, यहाँ पर राखी अतकी बनी लीटर रिवाज। पहिली यहाँ बड़ बड़ राखी रहा, दोनों हाथ में बंधान जगह नहीं पूरे। अब गांव भर के बांधी चीज कर, वो तो नान नान हे। पहिली यहाँ बड़ बड़ राखी, दीपक जलइन, हे नी, गुलाल बंदन, मिठाई, खोवा मिठाई, वो 1 रुपया वाला नहीं, दांत टूट जाए के। अउ ले ना खाना गलत, गोटा रपट रसई ल चाबे यार। अरे साल भर के तिहार हे, बने मिठाई ले। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ मिठाई धरिन हे अउ चले लग गे दादा राखी बांधे बर जात हे। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे। सबला ताली बजाना हे। सबो के भाई। अइसे नहीं करो, कई झन अइसे कर। भजा सुनिए, तोला पापा नहीं आए था। ला कइसे लागत तेला हम जान दे। कई झन अइसे बांध दे, हाँ, उसने मत बांधो, कथो। मैं पहिली बताएंव ना, मैं देखथों तेला नइ छोड़ों कहिके। हाँ, मैं देखेंव तो छोड़बे नइ करंव। कई झन अइसे बांध, अउ कई झन अइसे कर देथे, अइसे। अइसे भैंसा ल फांदबे त नइ पिराय। अइसन नइ हे, ताली बजाओ, एला उड़ाओ। हाथ ऊपर जोरदार, ताली बजाओ। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। छोटी बहन को ना भुलाना, ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर राखी बांधे चले लग गे। देखिन गजानन सडानन, कहे लगे, "भैया, चल हाथ लमा, राखी बांधबो।" "तुमन कोन हो?" कथे, "हमन तो तुंहर दीदी हन।" "त हमन कइसे नइ जानन?" कथे, "हमन वहाँ कॉलेज पढ़त रहेन देवलोक। आज राखी तिहार हे, तब आए हन," किहिस गा। राखी बांधे लग गे। भाई बहिनी प्रेम ला देख के माता पार्वती खुश हो गे। "चलो बेटी बेटा हो, भोजन पाहू।" उही तन पूर्णा हे ना, अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षां देहि च पार्वती। अन्नपूर्णा माता हे पार्वती। "चलो बेटी बेटा हो, भोजन पाहू।" सडानन, गजानन, सुनैना, सुलोचना, एला लेगे लग गे। अउ भोजन में बइठारिस त शिव जी ल कथे, "महाराज, आओ ना, आपो मन भोजन पा लो।" शिव जी कथे, "का साग हे?" "रखिया बरी मुनगा तो।" "मैं नइ खांव बरी वरी," किहिस। "मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया बरी।" खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया बरी। बरी बनाए के घलोक तरीका हे। अच्छा घाम करत त बरी बना, अब बादर होगे तो तरी तरी अमटा जथे। अम्मट ल थोरे खाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी घलोक भोजन पात हे, सुनैना, सुलोचना, सडानन, गजानन। अउ माता मन के भाव हे, लइका मन भोजन पात रही ना, त वो पोरसइया खुश हो जाथे गा। कइसे? अउ हमन एको दिन पोरसे ल कहि दे तो, "ले वो दे पोरस, हमन खात हन," कबे नी, छोकरा मन के दिमाग चप जाही तरवा म। "ए मन ह बोजत हे, मैं ह पोरसत हंव," कहे। अउ माता मन रोज पोरसथे गा, सब ल खवा लिही, बीच में ओकर पेट ह भर जाथे। हाँ, माता मन अब्बड़ दयालुता हे, पहिली अपन परिवार ल खवाही, ओकर बाद अपन खाही। वो नी सोचे मोर बर बांचही धुन नी बांचही कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ एक बात अउ हे, हमन ले डबल घलो खाथे। भले दूसरा ल खवाथे, खवाथे, हमन ले ज्यादा भोजन पाथे। नारी भोजन दोई गुना, अउ लाज चतुर्गुण जान, साहस छह गुना, आठ गुण काम प्रमाण। कइसे? हमन ले डबल भोजन पाथे। हमन ल भोजन दिही, लइका मन ल स्कूल जाए बर भोजन दिही, एको कनी बांच गे तेला ओला अउ सपेट दिही। कतका कल्लई से मिलत हे तेला हमन जानबो बहिनी, थोरे लइका मन छोड़ दिही तेला, ओकर होगे नाश्ता। उहां नहाही खोरही तहन फेर खाही, है नी? उहां सब परिवार ला खवाही, अउ मांजे धोए के बेरा होगे, जो हे अतका मतका तेला उ चूल्हा कर जमा देथे। अउ थोरे फेंक देबो बहिनी, एक काम रहे तेला कहे। अउ ओकर खात ओतकी जुवार कोनो आगे, "अच्छा नहीं, पानी," कही तहन जान डार, वो बोजे हे कहे। वो बोजे हे ते थोरे गोठियाही, गोठियाही त तो वहां गए, चूल्हा धार छटक दे। कही तहन जान डार, वो खात हे कही। हमर गाँव म इहाँ के मन ल नइ जाने जाए। हमर गाँव के हार कहात हो, तुमन गुर्री गुर्री झन देखो। हमर गाँव मन ला कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी भोजन दो गुना, हमन ले ज्यादा भोजन पाथे माता मन, लेकिन संतुष्टि ना, वो सब ल भोजन पवही अउ दूसरा भोजन पही तेमे प्रसन्न हो जाथे ओमन। एकरे सेती माता के रूप ह बदलत रथे। हर हमेशा वो तो नारी नहीं है, शादी करके नान डारे एकर मतलब वो तोर बाईच नहीं होय, ओकर रूप बदलथे। बिहनिया अंगना दुवार बहारत हे ग्वालिन के रूप, भोजन परसत हे अन्नपूर्णा माता के रूप। कइसे? लइका मन ल भोजन करात हे, दूध पियात हे, है नी? त माता के रूप हे वो। हाँ, बिस्तर में तोर चरण सेवा करही ततकी जुवार तोर पत्नी ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिस्तर में पति चरण ल छुई डारिस ना, ओतकी जुवार तोर पत्नी हे, तहन ओकर रूप बदलत रथे, बोरहान मत रह। एकरे सेती धोखा खावत हे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जतका जुवार, "ए, अइसे कर, ए, अइसे कर," कहा दिया। वो कोन जनी का भाव म हावे तेला ते उसने कहात रहे। कइसे? वो तोर चरण ल छी डारही सेवा करे बर, ततकी जुवार तोर पत्नी, त तो दुकालू राम गाना बना हे। का तोला मानो दाई का, त दाई का कबे तेला नइ जानत हे। दाई, दाई कबे का? त काबर वो कइसे, काबर बनाए होही वो हा, कथों का? वो भाव समझो न भाई। तब